सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गृह मंत्री अमित शाह कहलका कि कांग्रेस अंबेडकर विरोधी हे। सुप्रीम कोर्ट कहल कि किसान सभे लेल कोर्ट के दरवाजा हमेशा खुला रहत। एक देश एक चुनाव लेल गठित जेपीसी में प्रियंका गांधी के भी कैल गेल हे शामिल। बिहार के हर पंचायत में बनावल जायत खेल के मैदान, जेकर शिलान्यास आज मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन। मैथिली में नाटककार रंगकर्मी महेंद्र मलंगिया के भेटायल ई बच्छर के साहित्य अकादमी पुरस्कार। हिंदी लेल कवित्री गगन गिल के भेटायल हे साहित्य अकादमी पुरस्कार। राजगीर में फिल्म सिटी बनावल जायत। गेटवे ऑफ इंडिया भीर नौ पलटे से 3 सैनिक समेत 13 आदमी के हे मौत के खबर। AK-47 के तस्करी नेटवर्क ढूंढे लेल देश भर के 17 ठिकाना पर मारल गेल छापा। नासा फिन से टालल सुनीता विलियम्स के वापसी। अब सुनीता विलियम्स मार्च 2025 तक धरती पर लौट सका हथन। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन H-1B visa के नियम में थोड़ बहुत देलन हे ढील। चीन के रुख भारत के प्रति नरम होयल हे। बाकी चीन भूटान सीमा पर 22 गो गांव बसैलक हे। गया जी होके चलावल जाए 6 जोड़ी प्रयागराज कुंभ लेल स्पेशल ट्रेन। मगध मेडिकल गया थाना के घुटिया रोड में 3 गो दुकान में एक्के रात में हो गई चोरी। आजाद पार्क में जिला भर के प्रतिभा संपन्न महिला सभे के भेटायल अपराजिता पुरस्कार। अल्ताफ राजा के गीत पर देर रात तक झूमलन श्रोता। वामसेफ के राष्ट्रीय अधिवेशन मगध विश्वविद्यालय में आयोजित कैल गेल हे। ई 5 दिन तक चलत। आउ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथे भारत के तीसर का टेस्ट मैच ड्रा हो गेल। बॉलर आर अश्विन अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से संन्यास के कैलन हे घोषणा। खो खो विश्व कप भारत में खेलल जाए, जेकर पहला मैच 13 जनवरी के भारत और पाकिस्तान के बीच खेलल जाए। विनीसियस जूनियर आउ बोन माटी के भेटायल फीफा के ई बच्छर के सर्वश्रेष्ठ खिलाड़ी पुरस्कार। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।